अगर आप भी चाहते नहीं कोहिनूर म्यूजिक के ऑडियो वीडियो सबसे पहले देखे खतीरा सुने खतीरा तो लाल बटन दबा के चैनल के सब्सक्राइब कर लीजा और साथ ही बेल आइकन के दबावल ना भूलिजा। रिकॉर्डिंग बाय कोहिनूर म्यूजिक स्टूडियो। हो साल भपया हवेली सरस्वती माई साल भपया हवेली सरस्वती माई अब हो खता भाषानी खूब नाच लये भाई अब हो खता भाषानी खूब नाच लये भाई खता भाषानी खूब नाच लये भाई धूमधाम से भोल सुनई न कर पूजाई खुशी खुशी करब माई के विदाई खुशी खुशी करब माई के विदाई धूमधाम से भोल सुनई न कर पूजाई खुशी खुशी करब माई के विदाई खुशी खुशी करब माई के विदाई विद्या के देवी होई पहिले सच्चाई अब हो खता भाषानी खूब नाच लये भाई अब हो खता भाषानी खूब नाच लये भाई हो खता भाषानी खूब नाच लये भाई रे मितावा हसबा से पहिले भाषानी करेला चंदन क्रांति कम तमाम करेला चंदन क्रांति कम तमाम सबका से पहिले भाषण करेला चंदन क्रांति कम तमाम करेला चंदन क्रांति कम तमाम करेला संदीप संवरिया संगे अनिल भाई अब हो खता भाषानी खूब नाच लये भाई अब हो खता भाषानी खूब नाच लये भाई। रिकॉर्डिंग बाय कोहिनूर म्यूजिक स्टूडियो बखरी बाजार।